नवाज़ न्यूज़ में भलीकार अमया संजहा सैयद अया विशारत सुमरो नजर विजनासी खास खबरों। कराची जिले के गुलिस्तान जोहर ब्लॉक 13 में जो कार से हथियारों ननी फायरिंग इरफान वकील मार्जी वो लाश अस्पताल मुंतकिल। मार्जी वाले इरफान महज ताल्लुक सिंध बार काउंसिल से आहे। कराची बार एसोसिएशन तरफा वाकई सख्त लफ्ज़ में मजम्मत। वकील के कत्ल खिलाफ कराची बार एसोसिएशन पारा हड़ताल जो ऐलान। नाज़िम जोखियो कत्ल वारो मामलो। नाज़िम जोखियो के भाउ अफजल जोखियो जो वीडियो बयान साम्हूं अची वियो। चवे तो पुलिस मुख्य जवाबदार नियाज़ सालार ऐं अहमद शुरो के छो गिरफ़्तार नथी करे। नियाज़ सालार जी गिरफ़्तारी सां सभु हक़ीक़तूं साम्हूं अची वेंदियूं। पुलिस जवाबदार धुर खे बचाए रही आहे। वैक्सीनेशन न कराइण वारनि खे मौके ते ई वैक्सीनेशन करण जो फ़ैसिलो। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर जी सदारत हेठि एनसीओसी जो इजलास। एनसीओसी जो कोरोना वैक्सीन लाइ सख़्त क़दम खणण ते इत्तफ़ाक़। वैक्सीनेशन लगाइण लाइ ज़ीरो टॉलरेंस पॉलिसी जोड़ण जो फ़ैसिलो। मुल्क में कोरोना वायरस के नव मरीज़ फ़ौत। मजमूई केसनि जो अंग 12,84,840 थी वियो। हेल ताईं कोरोना वबा के 12,42,236 मरीज़ शिकस्त ॾेई सेहतियाब थी विया। 24 कलाकनि दौरान 414 नवां केस रिपोर्ट। कंडियारो में पलाल खणी वींदड़ ट्रैक्टर ट्राली कल्टी। कंदकोट वासी ड्राइवर फौत। येमन मोरीवर ट्रैक्टर ट्राली गलती थियण सबब ड्राइवर गुलाम नबी जखराणी फासी वियो। ककर बाईपास वटि मोटरसाइकिल जी टक्कर में वाटिड़ो फौत। मोटरसाइकिल जी टक्कर में बलूचिस्तान वासी इलाही बख्श ब्रोही सेवन जी अस्पताल में फौत थियो। मोटरसाइकिल सवार इरफान जमाली गिरफ्तार। आवाज़ टीवी समेत सिंधी इलेक्ट्रॉनिक मीडिया के सॾ ते 5 डिसंबर ते लिंप आयो। सिंध संवारी जे सिरे हेठि सकाफ़ती ईद मल्हाइण जूं तयारियूं चोट चढ़ियल। समूरी सिंध में सकाफ़ती रंग निर्वार थी पिया। सिंध वासियुनि पारां सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने मल्हाइण जो वचन। सिंध के नंढनि वॾनि शहरनि में सकाफ़ती प्रोग्राम अच कचहरियूं ऐं जागीरदार रैली कढण जो सिलसिलो जारी। सिंधी गीतनि ते झुमरियूं सकाफ़ती लिबास ओॾे सिंध सां मोहबत जो इज़हार।